और मजदूरी करने के लिए लकड़हारा बन गया। लकड़ी काटता है और शहर में लकड़ी बेच के अपने अंधे माता पिता का पेट भरता है। लोगो, 12 साल बीत गए। रहते रहते सत्यवान की याद पुराणी होगी। कर्म व्रत का जो जाणनी है, उसे कथा सुनाणी होगी। और उधर मगध देश के अश्वपति की सावित्री स्याणी होगी। राजा अश्वपति की इकलौती बेटी सावित्री। राजा ने कहा कि बेटी सावित्री, तू देश दुनिया की सैर कर, अगर तुझे तेरे लायक कोई वर मिल जाए तो मुझे बता देना, मैं तेरी शादी उसके साथ कर दूंगा। वो लड़की घूमती घूमती सालव देश में आ गई और जंगल बियाबान में सत्यवान से जाके मिल ली। सत्यवान के और सावित्री के सवाल जवाब है, शादी करना चाहती है, किस प्रकार क्या कहानी बनी, सुनिए रागनी में, आइए सुनो। Hello, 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 hello. आइए, सबसे पहले आज इस मंदिर के प्रांगण में आए हुए, यहाँ पर बैठे मेरे आदर के बुजुर्गों, नौजवान साथी, यहाँ बैठी हमारी माताएं बहनें, सभी को दिल्ली से आई छम्मा तिवारी की तरफ से सभी को प्यार भरी मीठी मीठी राम राम, नमस्कार करती हूँ। आप सभी लोगों का दिल से धन्यवाद है। और जैसे कि अमित जी ने मेरी सोलो रागनी तो आप भी ले लो राम राम, के टेढ़ा टेढ़ा देखे है। और आइए, आज हम जिनके नाम से सभी लोग इकट्ठा हुए हैं, अगर आप सभी लोग की इजाजत हो तो एक छोटा सा जयकारा हो जाए जी। फिर उसके बाद में अमित जी ने जैसे आप लोगों के बीच में बताया कि एक दो रागनी चलेंगी आपके बीच में, तो रागनी शुरू करने से पहले एक छोटा सा जयकारा, बोले बालाजी महाराज की। ऐसे नहीं जी, मजा नहीं आया जी। दोनों हाथ उठा के कहते हैं कि जिसके जितने ऊपर हाथ होंगे उतनी जल्दी ऊपर जाएगा। अरे तरक्की में ऊपर जाएगा, गलत मत समझो। उठाओ दोनों हाथ सीधे, बिल्कुल दोनों हाथ सीधे उठा लो जी। थारी कौन सी काख पाट रही है? उठाओ दोनों हाथ सीधे बिल्कुल। क्या बात है जी, थक गए? उठाओ दोनों हाथ सीधे बिल्कुल। अरे तू तेरी भाईली कने ठुआ। अजी वो तो सारी तैयार बैठी है। उठाओ दोनों हाथ सीधे बिल्कुल, दोनों हाथ सीधे उठाओ और लगाएंगे जोरदार जयकारा। एक मिनट भाई, तम मत बोलना, एक बार इनकी देख ले कितनी भगतनी है ये। हेलो अमित जी। तम मत बोलना, बोलो। हम कोयल है, कोयल है, और जब एक कोयल कूकती है ना, तो अच्छे अच्छे कान के पर्दे फाड़ देती है। अच्छा। हम झांसी की रानी है, झांसी की रानी। हम भी तो, हम के फिर? यो देख बैठा कागला। हेलो, मेरा एक कागला बिरच का सारी कोयलां ने उड़ा दे के और भूल में हो। अच्छा, जयकारा लगवाइए। हाँ, लगवा। अच्छा, पहले मैं लगवाऊं? हाँ। हाँ, वैसे भी आज की डेट में हर जगह लेडीज फर्स्ट है। तो आइए, जितनी मेरी माता बहनें बैठी हैं, उठा लो दोनों हाथ सीधे, बिल्कुल दोनों हाथ सीधे। इज्जत का सवाल है ताई, नाक नहीं कटनी चाहिए। उठाओ दोनों हाथ सीधे, बोले बालाजी महाराज की। देखा? के जय बता, जय थी या जयकारी थी या तो? जयकारा था। बोलियो जी, बोल शंकर भगवान की। जय। नारायण, नारायण। ले बजा के ले भाई। आइए। ओ छोरे लकड़हारे, लकड़हारे कने टेम कोनी, लकड़ी काट रहा है। खट, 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 खट। ओ छोरे। हाँ। अगर आपकी लकड़ियां कट गई हो तो पेड़ से नीचे उतर के आइए। मैं नहीं आया करता नीचे उतर के। क्यों? मन्ने मेरा पीए खड़ा कर रखे ने, उससे बात कर जाके। ओ थारा पीए। हाँ। मेरी बात सुन। घुड़की काट दी, 3 दिन बुखार चढ़ा देगा। तेरे पीए से मुझे बात नहीं करनी। अच्छा, डायरेक्ट करेगी? मैं आपसे सीधे बात करूंगी। बोलिए, क्या काम है? आपके इस रूप हुस्न को देख करके हाँ। मैं आप पे मोहित हो गई। अरे वाह। मेरा दिल आ गया, दिल आ गया आप पे, दिल। तेरा दिल आ गया? मुझे प्यार हो गया आपसे। तेरा दिल आ गया? हाँ। तो मेरे ताऊ की किडनी आ गई तेरे ऊपर। ओ हेलो। दिल कैसे आ सकता है? मुझे प्यार हो गया आपसे। अच्छा, प्यार हो गया। जी। तो अच्छी बात है, प्यार तो मेरी माँ भी करे है मेरे ते। अरे, माँ का प्यार अलग होता है और हमारा प्यार अलग होता है। तू कौन सा प्यार करना चाह? मैं कौन सा प्यार करना चाहूँ? हाँ। अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ, शादी। ओए होए। और मैं एक पत्नी वाला प्यार करना चाहती हूँ। अच्छा, पाणी ग्रहण संस्कार करेगी? हाँ जी। देख, बात ऐसी है, तेरी मेरी जोड़ी कोन्या मिलती। क्यों? तू लीली लीली हो रही, मैं धोला धोला हो रहा हूँ। तो अच्छी बात है, दोनों अलग ही दिखेंगे। ना, तेरी मेरी जोड़ी कोन्या मिलती, कोई और ढूंढ। अरे सुन ले मेरी बात। नहीं, नहीं, सुन ले मेरी बात। हाँ। हेलो, ओ तमाकू। देखिए मातो बहनों, वो सारी साइड भर गई है, आप खड़ी हो, इधर जगह है बैठने की, आप इधर आ जाओ, जो खड़ी है मेरी माता बहनें। चलिए भैया। हो लकड़हारे मन्ने, आहा, हो तेरा प्यार चाहिए से। मेरा प्यार चाहिए। तेरा प्यार। बढ़िया बात को तो ताली बजाना साहब। हाँ। लकड़हारे, मेरा प्यार चाहिए। प्यार चाहिए। लेकिन सुन। क्या? रे तू राजा की छोरी, तन्ने ते कोए राजकुमार चाहिए से। मन्ने राजकुमार की जरूरत नहीं। और? मेरा तो दिल आ गया तेरे पे। मैं तो फकीर हूँ। अच्छा? हाँ। तो सुन मेरी बात। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मन्ने, लकड़हारे मन्ने तेरा प्यार चाहिए से। रे तू राजा की, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। क्या बात है। तू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मेरे दिक्कत या सै। के? मेरे पास पैसे नहीं है, देख मेरे भाई ने दिए 100 रुपये भी। यो पता है किस लिए दिए? हाँ। यो दिया है हमारे शादी का कन्यादान। अच्छा। यो कर दे काम ने। कन्यादान से हो? और? देख दे बात हो। अच्छा। हाँ। तू हाँ भर, भात भी भरेगा, कन्यादान भी आएगा। क्यों कर सारे काम होंगे। सुन, हाँ। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। बुगले ते भी, हाँ। बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। रे बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ए कंगले गेल्या, हाँ, हाँ। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो राम लंग, पूरा हो राम लंग, अब नार चाहिए से। आहा। के बोली? पूरा हो राम लंगे, पूरा हो राम लंगे, अब तन्ने नार चाहिए से। अच्छा। हाँ। नार चाहिए? जी। एक चीज और चाहिए। क्या? सुन। बताइए। पेट गुजारा। अच्छा। पेट गुजारा। हाँ। पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। रे पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद में नहीं। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। इब तक मन्ने नू भी नहीं पता कि तू कौन है, तेरा नाम क्या है, तू कहाँ का रहने वाला है? जब तन्ने न्यू नहीं बेरा मैं कौन हूँ, मेरे पीछे क्यों पागल हो रही फिर? अरे नहीं पागल, मैं जानना चाहती हूँ। हाँ। मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर खुद टोलो। देख स्याणी, बात सुन। जी। मेरा नाम है सत्यवान। अच्छा। मेरे बाप का नाम है धुमतसेन, कभी राजा हुआ करता था, आज गरीब है, चौंडा राय मंत्री ने राज खोस लिया। अच्छा। अंधे माता पिता है। बहुत गरीब हूँ, लकड़हारा हूँ, नाम है सत्यवान। ओहो, क्या नाम बताया? सत्यवान। सत्यवान। हाँ। आपकी मेरी जोड़ी तो वैसे ही मिल गई। क्यूकर? आपका नाम सत्यवान है। हाँ। मेरा नाम पता है क्या है? के? मेरा नाम है सावित्री। हो गया नाश भाई। ताऊ जी, जोड़ी मिल गई। अरे। नाम राशि एक। राशि मिलगी, नाश हो गया। क्यों? जूत बाजेगा रोज। अरे नहीं। जिन धणी बीर की राशि मिल जाए, रोज लड़ाई बाजे है। ऐसा कुछ नहीं है। हाँ। ना। तन्ने देख्या नहीं? ना। कंस अर कृष्ण। अरे वो धणी बीर थोड़ी थे। राम और रावण। अरे वो पति पत्नी थोड़ी थे। अरे होते तो के होता? वो नहीं थे ना, इसलिए बाजा। हुए तो देख मार काट मची है। मैं नहीं चाहता, मैं तन्ने मार के ड्रम में घाल के सीमेंट ते पैक कर दूं। ओहो। हाँ। उनकी नाम राशि अलग थी, इसलिए ड्रम में घले वो। हाँ। हमारी दोनों की सेम सेम है, हम तो कुछ और ही। देख बात सुन, मैं, हाँ, फेर कह रहा हूँ। के? तू बड़े बाप की बेटी। अच्छा। मैं गरीब। अच्छा। म्हारी जोड़ी कोई ना मिले। ना जी ना, मेरी तो जोड़ी तेरे गैल ही मिले। बता। सुन मेरी बात। हाँ। ओ तेरा कौन, ओ तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। ओ जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति तुसा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति तुसा बलवान। तन्ने महल हवेली चाहिए कि मेरे टूटी सी छाड़। महल हवेली चाहिए कि मेरे टूटी सी छाड़। ओ महल हवेली चाहिए कि मेरे टूटी सी छाड़। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए से। यो एक ही कुर्ता पाटे पाछे फिर नंगा हांडू। तो फिर हाँ भर शादी की। के बोली, दोबारा बोल। ताऊ जी, पाड़ दूंगी कुर्ता आज इसका मैं। पाड़ दूं? क्या पाड़ दे? इबे तो ब्याह नहीं हुआ, कुर्ता पाड़े, वरना आगे के के पाड़ेगी फिर। ओ मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान, तू भरतार चाहिए से। अरे नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। हाय, जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। कि एक लड़की दुनिया में है, एक सकती है रूप। ओ जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एडी मार के नाची, एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। एडी मार के नाची रे चुन्नी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। चाला पाट गया गुलाबो शामी तार के नाची। वो झुमका ने चूम लिए गाल उसके। झुमका ने चूम लिए गाल उसके। अरे गर्दन मोर सी घुमाई जान के। पैरां में पजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई। पैरां में पजेबां ने मचा दिया शोर, पतली कमर लचकाई जान के। देख छोरी। हाँ जी। मेरे अंधे माँ बाप है। अच्छा। उनकी सेवा करेगी? सेवा? हाँ। अच्छा, नू बताइए, पहले आपके घर में टोटल कितने मेंबर हैं? हम तीन हैं। तीन? हाँ। कौन कौन? मेरी माँ, मेरा बापू और मैं। अच्छा। हाँ। बस तीन हो? बस। छोटा सा परिवार, सुखी परिवार हो जाएगा फिर। तीन हो, इसलिए थारे घर में सारे उल्टे सीधे काम हो रहे हैं। लेकिन दिक्कत एक है। तू मेरे साथ ब्याह कर, चार हो जाएंगे, फिर सारे बढ़िया काम होंगे। ना। हाँ। तीन है, माँ, बाप और मैं। अच्छा। दिक्कत एक है। कौन सी? म्हारे घर में खाट दो है। ओहो। एक पे मेरे बापू सोवे, एक पे मेरी माँ, बीच में चटाई घाल के मैं सो जाऊं। सोने की दिक्कत है ताऊ जी। अरे तू आवेगी, तू कड़े सोवेगी? अच्छा, सोने की दिक्कत है, इसलिए आप शादी नहीं करना चाहते? हाँ। कोई बात ही नहीं, ये सोने की दिक्कत तो मैं नू मेट दूंगी, नू। क्यूकर? घर में कितनी चारपाई है? दहेज ना लूं, कदे डबल बेड लेके आ जा। अरे छोड़, मैं एक सुई भी लेके नहीं आऊंगी। हाँ, फिर ठीक है। घर में कितनी चारपाई है? दो। दो? हाँ। एक में कौन सोता है? मम्मी। हाँ। दूसरे में पापा। और दोनों अंधे हैं। दोनों अंधे हैं? हाँ। फिर तो बन गई बात। क्यूकर? एक काम करेंगे। हाँ। अभी दोनों अलग अलग सोते हैं। हाँ। हम दोनों ने एक साथ कर देंगे। अरे दोनों बुड्ढा बुढ़िया एक खाट पे। हेलो। और हम दोनों एक खाट पे। शर्म नहीं आओगी मन्ने? क्यों? वो तो दोनों अंधे हैं, उनने के बेरा? अरे अंधे बेशक है, बहरे थोड़ी है, फीलिंग नहीं ले जाएंगे वे। सुन ले मेरी बात। हाँ। ऐसा कुछ नहीं है। देख, बात सुन। हाँ। मैं 1 मण लकड़ी काटता हूँ। अच्छा। तीन रोटियां का चून मिले है, उसकी रोटी बना के एक माँ को दे देता हूँ, एक मेरी पिताजी खा ले है, एक ने मैं खा लूँ। ओहो, खाने की भी दिक्कत है। तू के खावेगी? घर में तीन रोटी आती हैं। हाँ। एक आपकी मम्मी खाती है, एक आपके पापा खाते हैं। हाँ। कोई बात नहीं, तीसरी रोटी में से एक इतना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी। ईब तो छोटा टूक मांगे, काल ने बिलांद मांगेगी, मैं कड़े ते ला के दूंगा? ना कोना। तेरे संग में, तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी, अमित चौधरी पे छम्मा भी होगी चहू। अमित चौधरी पे छम्मा भी होगी चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। बिल्कुल मिलेगा। मिलेगा। फिर जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली। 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 खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। ओ खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली। जोरदार ताली। हेलो। सावित्री सत्यवान को पसंद करके अपने घर आ जाती है। राजा इस पति को कह दिया कि जी मैंने अपना वर ढूंढ लिया। नारद मुनि आया और नारद मुनि कहता है कि बेटी सावित्री, जिस लड़के को तू पसंद करके आई है, उसकी उम्र 1 साल बची है, लेकिन जिद करके सावित्री ने सत्यवान के साथ शादी कर ली। 1 साल बीत गया, आखिरकार वो मनहूस काला दिन आ गया जिस दिन सत्यवान को मरना था। अपने पति के साथ लकड़ी कटवाने चली जाती है जंगल में। एक पेड़ पे चढ़ के सत्यवान लकड़ी काटता है, सावित्री नीचे लकड़ियों को इकट्ठा करती है। यमराज आया और यमराज ने जैसे सत्यवान के प्राण निकालने चाहे तो लोगों, सती सावित्री ने यमराज का हाथ पकड़ लिया। दोनों के सवाल जवाब होंगे, उससे पहले कुछ दान है, ये सुनिए। आइए भाई। हाँ जी, बस्ती राम बोहरा जी नासिरपुर से 100 रुपए, राम किशन कोलीला से 500 रुपए, रोहतास बोहरा जी नासिरपुर से 200 रुपए, नगीना कुमार कोराना से 100 रुपए, पावर हाउस महाराजावास 500 रुपए, राम भरोस सरपंच प्रत्याशी कोराना से 500 रुपए, जगमाल नारेड़ा से 100 रुपए। मेला कमेटी को सहयोग करते हैं, सभी का ग्राम महाराजावास हार्दिक अभिनंदन करता है। एक बार मैं पुनः निवेदन करूंगा, जिन श्रद्धालुओं ने अभी तक प्रसादी ग्रहण नहीं की हो, मंदिर पर भंडारा चल रहा है, आप प्रसादी अवश्य ग्रहण कर लें। और हमारे राजस्थान पुलिस के अधिकारी जी भी इधर खड़े हैं, उनको भी कहूंगा प्रसादी जाकर अवश्य ग्रहण कर लें। धन्यवाद। रागणी अगर अच्छी लग रही तो सुनाए, कदी फिर कहोगे डांस डूंस करवाना था। सुनाया क्या रागणी? ठीक है जी। सत्यवान फटका खा के नीचे गिर गया। सावित्री ने सत्यवान का सर गोडे पर लिया और लोगो, यमराज ने जैसे ही उसकी आत्मा को निकालना चाहा, सावित्री ने हाथ पकड़ लिया। के बोली सावित्री, के बोलिया यमराज? हे तेरा फर्ज हुया पूरा। हाँ, हाँ। बेटी, ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति है महाराज। तो ये तो मर लिया। नहीं महाराज, नहीं। इसके गिनती के सांस पूरे हो लिए। मैं यमराज हूं और तूने मेरा हाथ पकड़ लिया। तूने 1 साल तक ग्यारस माता के व्रत करे हैं, जिसके महात्म्य के कारण तूने मेरे दर्शन भी कर लिए और मेरा हाथ भी पकड़ लिया। महाराज। मैं अगर तेरे नजदीक आके इसकी आत्मा को निकालता हूं तो तेरे सत की अग्नि मुझे भस्म कर देगी। बेटी, अब ये मिट्टी है, अपना कर्म कर, लकड़ियां इकट्ठा कर, इसकी चिता बना, अंत्येष्टि कर, इसके सगे संबंधियों को खबर कर, मुझे मेरा कर्म करने दे, तू तेरा कर्म कर। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण पक्षी जी महाराज। आप ही बताइए, मैं अपने बिना पति के कैसे रहूंगी? अभी हमारी शादी के पूरे 1 साल हुए हैं महाराज, और आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। किसी के जाने से दुनिया रुकती नहीं है। अब तू बेटी तेरा कर्म कर, मुझे मेरा कर्म करने दे, मुझे देरी ना कर। नहीं महाराज, मैं आपको अपने पति के प्राण नहीं लेके जाने दूंगी महाराज। हे तेरा फर्ज हुया पूरा, इब सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्म राज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्म राज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्म राज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्म राज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। सावित्री। जी महाराज। अगर तू तेरे पति की लाश से अलग हो जाए तो तू जो कहेगी मैं तेरे को दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज। ये नहीं दे सकता। और मुझे कुछ नहीं चाहिए। इस सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख पहले वचन भरूं भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरूं भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। हे सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष पथ किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष पथ किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। तीन वरदान देता हूं, और तीनों वरदानों में अपने पति को छोड़ के जो तू कहेगी, मैं तुझे दे दूंगा। अच्छा। हाँ। तो ठीक है महाराज, सुनिए, मुझे आपसे तीनों वरदानों में क्या क्या चाहिए महाराज। सुन ले। हाँ।